प्रकृतिर सौंदर्य हजि जाउथिबा ए अस्थिर मन को किए जदि पचारे ताले से कहब अरे जो छटा कहछि जन्म को धन्यवाद पहाड़ कहछि झरना को धन्यवाद आ फूल कहछि से बासना को धन्यवाद वाह किए किए प्रकृतिर जन्मदाता ताकू तो मो तरफ अनेक अनेक धन्यवाद आउ ता पाद तले कोठी दंडवत हाँ कोठी दंडवत ए सुनेली किरण रे कि जानी कहीं ए मो मनटा व्याकुल हे उठे सुनेली किरण ढाली आकाशे कुमकुम बोली बाल सुरुजा बुने मुरुजा छोई जाए खुशी लहरी सुनेली किरण ढाली आकाशे कुमकुम बोली सुनेली किरण ढाली आकाशे कुमकुम बोली बाल सुरुजा बुने मुरुजा बाल सुरुजा बुने मुरुजा छुई जाए खुशी लहरी सुनेली किरण ढाली आकाशे कुमकुम बोली शिकर सत्कार शुभ मुहूर्ते मनोहरी खेली जाए स्वप्न माधुरी सुनेली किरण ढाली आकाशे कुमकुम बोली सतरे ये धरा पर जन्म नहीं सकता हेले
କେ ଜାଣି କାହିଁକି ଏସବୁ ପ୍ରାକୃତିକ ଦୃଶ୍ୟ ଦେଖି ତ ତାର ମନ ମୋର ଝଲସି ଉଠି ବାରମ୍ବାର ଆଉ ମନ ମୋର ଆକର୍ଷଣ କରି ନେଉଛି ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଆରେ ସେ ଚିତ୍ରଟାରେ କୋଇଲିର ଗାନଟି ପଞ୍ଚପ୍ରାଣ ମୋର ଦୋହଳି ଯାଉଛି ଆଉ ସେ ଫୁଲରାଣୀ ଉପରେ ଭ୍ରମରର ଗୁଣଗୁଣ ନାଦଟି ଏ ମନକୁ ଦ୍ୱିଗୁଣିତ ପ୍ରଫୁଲ୍ଲିତ କରିନେଉଛି। ଏ ପ୍ରକୃତରେ କହିବାକୁ ଗଲେ ଏ ମୋ ବୟସର ଦୋଷ ନା ଏ ସମୟର ଦୋଷ ମୁଁ ତ ଜମାରେ ବି ଭାବିପାରୁନି। କିନ୍ତୁ ତା ପୂର୍ବରୁ ଏ ଉଦ୍ୟାନଟି ମନକୁ ପାଇଲା ବୋଲି କେତେ ଯେ ଶୋଭା ବିମଣ୍ଡିତ କରେ ଏଠି କି ଉଦ୍ୟାନ ରସମାନ କିଣେ ପଞ୍ଚପ୍ରାଣ शोभा विमंडित कर एटी की उद्यान शोभा विमंडित कर एटी की उद्यान हर सममान किरे पंचप्राण हर सममान किरे पंचप्राण नाना पुष्पे आधारित सौंदर्य जे सारा नाना पुष्पे आधारित सौंदर्य जे सारा हर सममान किरे पंचप्राण हर सममान किरे पंचप्राण सपुराण पायली गीत संगीत रे प्रीत होई भूल छे मारे हाथ फुलराणी आखिठार देखी कला भ्रमर संपूर्ण मान समौ चुम्बिनी आधर चित डाल कोइलीर डाल कोइलीर गान हर सममान किरे पंचप्राण हर सममान किरे पंचप्राण मुसिनाठी मन मौजर हसी गल नाची जाऊँ आउ ए दुनिया लोक ए मो मोहर हसर छुआ छुटुची ताई अनुमान किंतु ता व्यतीत ए मो हृदय भितर जो जंत्रणा दिनक दिन बढ़ी जाऊँगी से जंत्रणा कहीं जानी पार ना कहीं ए संजय वीर अरे मोहर सीना हसर छुआ छुटुची किंतु अंतर वेदना मु निश्चित कहवा जे अरे कहीं तुम मैंने भावुव ए गोटे कौन राजकुमार होगी अरे ना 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 मु कौन राजकुमार नुह अरे प्रकृत सत्य घटना कहवा गले तो बाल्यकाल माँ छंड हो पितामाता किए मोर कि भी जानी अरे पितामाता ठिकाना खोजी खोजी मु जड़े
ମୁଁ ଜଣେ ଅନାଥ ପାଲଟି ଯାଇଛି। ନା କୋଉଠି ଅଛନ୍ତି ମୋର ପିତା, ନା କୋଉଠି ଅଛନ୍ତି ମୋର ମାତା। ସତ ସତ୍ୟ କହିବାକୁ ଗଲେ ତ ଏ ଦୁନିଆରେ ମୁଁ ଏକା ଏକା ଜୀବନ କାଟିଛି। ହଁ, ଏକା ଏକା ଜୀବନ କାଟିଛି। ଆରେ ନାଇଁ ନାଇଁ, ତଥାପି ଏଇ ମନରେ ଜମାରେ ବି ଦୁଃଖ ନାହିଁ। କାହିଁକି ଜାଣିଛ? କାହିଁକି ନା ଏ ଦୁନିଆର ମା ମାନଙ୍କୁ ମୁଁ ମାତା ତୁଲ୍ୟ ଭାବିନିଏ। ଆଉ ଏ ଦୁନିଆର ସମସ୍ତ ପିତାମାନଙ୍କୁ ମୁଁ ସବୁଦିନ ପାଇଁ ପିତାର ଆଶ୍ରୟ ଦିଏ। ତେଣୁକରି ସତ କଥାଟା ହେଲା ଯେ ଏ ଦୁନିଆର ମା ଆଉ ବାପା ହେଉଛନ୍ତି ମୋ ପାଇଁ ମା ଆଉ ବାପା। ଆରେ ତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆଉ ତାଙ୍କର କାମନାରେ ମୁଁ ମୋର ପ୍ରକୃତ ଜନ୍ମଦାତା ଆଉ ଜନ୍ମଦାତାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଭୁଲି ଯାଇଛି। ଆରେ ମୁଁ ତ କହୁକୁ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ କହିଯାଇଛି। ଅନେକ ଦିନ ଆଗରୁ ମୁଁ ଭାବିଥିଲି ନା ମୋ ହାତରେ ଯଦି ସମୟ ମିଳିଯାଏ ତାହେଲେ ମୁଁ ଟିକେ ନିଘଞ୍ଚ ଅରଣ୍ୟକୁ ବୁଲାବୁଲି କରିବା ପାଇଁ ଯିବି ବୋଲିକି। ଆରେ ଆଜି ଯେତିକି ବେଳେ ମୋ ହାତରେ ସମୟ ମିଳିଛି, କାହିଁକି ଆଉ ବିଲୋପ କରିବି? ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଯିବି ସେ ଘର ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟରେ କିଛି କ୍ଷଣ ବୁଲାବୁଲି କରିବି ଆଉ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଫେରି ଆସିବି ଏଇ ମୋ ଭିଟା ମାଟିକୁ। ତେବେ ଯାଏ ସେ ଅରଣ୍ୟ ଅଭିମୁଖେ।